जय जोहार संगवारी हो, आज मैं आप सब के बीच में आए हूँ ट्रेन के आवाज़ ला सुनाए बर। जी हाँ, दरअसल बात ये हरे कि मैं जो क्षेत्र में अपन प्रोग्राम करे ला आए हूँ, वो क्षेत्र में ट्रेन के आवागमन बहुत ज़्यादा है। तो ये अचानक से रियाज करत करत, ये मॉर्निंग सुबह के समय हरे, और रियाज करत करत अचानक से ट्रेन के आवाज़ आ गे, तो मैं सोचे ये भी तो एक आवाज़ है, एकर भी आवाज़ निकालना चाहिए। तो प्रयास करे हूँ कि वो ट्रेन के आवाज़ ला मैं निकाला हूँ ऐसे करके। मैं ये नहीं जाना भाई कि मैं पूर्ण तरीका से ट्रेन के आवाज़ निकाल हूँ, मगर हाँ, अतका विश्वास है कि आप जैसे संगी संगवारी मन सही तरीका से अगर सजेस्ट करो, हिंट करो, तो बिल्कुल मैं आज सही तरीका से नहीं निकाल पाऊँ तो आगे निकाल पाऊँ। पहली एक आवाज़ ला सुन लो, आप मन ला अच्छा लगत है कि नहीं लगत है, बिल्कुल कमेंट बॉक्स में जाके मोला बताहू। शेयर करे बर बिल्कुल झन भुलाहू, काबर कि जैसे तुमन बताहू, आप मन जैसे सजेस्ट करहू, वैसने अउ दो चार झन भाई मन अगर आगे मोर ये यूट्यूब चैनल में, तो मोला बहुत ही अच्छा आशीर्वाद रूपी लगही। काबर जहाँ जो चीज़ के सजेस्ट मिलथे, ओला मैं बिल्कुल दिल से एक्सेप्ट करता हूँ। जिंदगी में कभी ये नहीं माना हूँ कि मोला दे आदमी ये बोले, मतलब मैं ये छोड़ दूँ, ऐसे टाइप की भावना मैं बिल्कुल नहीं रखा। तो आओ संगवारी हो, मैं आप सबके बीच में ट्रेन के आवाज़ ला सुनाए के प्रयास करत हूँ। भोलाराम निर्मलकर प्रेजेंटेड बाय मिस्को आर्टिस्ट। किसी भी प्रकार के वॉइस प्रचार प्रसार हेतु संपर्क करें 9399160113 और 7225090011। और यही ट्रेन जब कोनो पुलिया से होकर गुजरथे, कोई पुलिया के नीचे से जब वो गुजरथे, तब ये ट्रेन के आवाज़ कुछ ये तरीका से चेंज होथे संगवारी। जैसे सुनो। ये रहिस संगवारी हो आप सबके बीच में एक छोटे से प्रयास। विश्वास है आप मन हा मोला सही सजेस्ट करहू, बिल्कुल भाई कमेंट बॉक्स में जाके बता देहू। लाइक शेयर सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू, काबर कि यही चीज में मोला आप मन के मया दुलार मिलथे। डिसलाइक कर दो तबो कोई दिक्कत वाले बात नहीं यार, मोला का करना है, मोला तो वीडियो बस बनाना है। हाँ, लेकिन शेयर करे ल बिल्कुल झन भुलाहू, सजेस्ट करे ल बिल्कुल झन भुलाहू। तो आवा यही एकरे संगे संग मैं नया नया वीडियो आप सबके बीच में लात रहूँ। मोर वीडियो ला अंतिम तक देखे बर आप सबके जय जोहार।